वर्णन किदे। घर असावे घरासारखे, घर असावे घरासारखे, नसाव्या नुसत्या भिंती, त्यामध्ये असावं प्रेम जिव्हाळा, नसाव्या नुसत्या नातीन गोती। हाव रे, हाव। घर एक स्वर्ग वेजावच मामा। जरूर। घर एक स्वर्गाचं मंदिर। स्वर्ग वेजावच, एक मंदिर वेजावच, पण वो घरे माई याडी बाप जर चालसुरेम रेते विया, तो घर एक स्वर्ग वेजावच। हाव भडा। भाई भाई राम लक्ष्मणेन जर वागे नी, तो देखेर काम छे जा। तो घर एक स्वर्ग वेजावच। हाव। हाव, जठाणी दरवाणी ठीक ठाक वागगी, सासू ससरेन टाइमे चा, टाइमे बाटी दे दिनी। दचात। एवढी तो एक नंबर सेवा छ कच। हाव। हाव। एवढी जठाणी दरवाणी म्हणजे एक जर जग आटो उसना दिनी कच नी। एवढी कोप छे चा कच। जगे सगट आटो, हाव, होटो उसना मांगेनी कच, वो जगे सगट दे दस कच। एवढी चा पियन कोप छे कच। हाव। असो मिठोदा तांडेच इतर हमारे हरिभक्त परायण अंकुश महाराज, अखिल भारतीय बंजारा कवि, वा, वा। हमारो मामा और साथोसाथ हमारो हरिभक्त परायण अखिल भारतीय बंजारा कवि रमेश बापू, चार देशे माई ओर कार्यक्रम चालच। हाव। हमारा हरिभक्त परायण गोपीचंद महाराज नंदगाव तांडा, वा, वा। हमारा हरिभक्त परायण म्हणजे कोण आहे? भगवान महाराज लिंबाळा तांडा, ओर बादे माई हमारो हरिभक्त परायण राजू महाराज भानखेडा, हाव रे। आणि माऊली महाराज सावरगाव सुद्धा यावच। करतानी सेन भेटेन माता पिता सेन भाई बहिणीन सेन प्रार्थना करतो, चालू भजनेन सुरुवात करेवाळ छ। हा। सद्गुरुनाथ महाराज की जय। अवतार जेतालाल महाराज की जय। देव वसंतराव नाईक की जय। आज के आनंद की जय। तोन तो हाक मारू सगुणा मावली। अरे हमारी नगर तारी रे। ए बंजारेरी। तोन तो हाक मारू जलमेवाळ मावली। जलम देतानी दुनिया बताई अरे। ए जलमेवाळ मावली। ए नवमी ना गडडी बगाई रे। ए जलमेवाळ माव। तोन तो हाक मारू गुरुदेवा मावली। ज्ञान शिकातानी देश हिंडाडो बा। ए गुरुदेवा मावली। हो, हो, करतानी संत महात्मा वर्णन किदे भिया। हाव रे, हाव। पहिला नमो शारदा, दूसरा नमो गणेश। तीसरा नमन माता पिता, चौथा गुरु का उपदेश। चौथा नमन गुरु का उपदेश। वा रे वा वा। करतानी पेलो प्रथम शारदानी वंदन करतानी, शाबास। दुसरं मन गणनायकानी शब्द सुमनीती प्रार्थना करतानी चालू भजन सुरुवात करा। हाव। चालू भजन सुरुवात। करे रो। संत ज्ञानेश्वर महाराज वर्णन किदो नाय। हाव रे हाव। श्री गणेशाय नमः। ओम नमोऽध्याय। वा वा वा। वेद प्रतिपाद्या जय जय संसवेद्यात्मरूपा। देवा तुझी गणेशु सकलात्मती प्रकाशु। म्हणे निवृत्ती दासु अवधारि जोजी। करतानी परमात्मा, हाव, तोन शब्द सुमनेती प्रार्थना करतानी चालू भजन सुरुवात, चालू भजन सुरू। करतानी भजन कच, करतानी भजन। आज कार्याच वास्तु शांती निमित्तेती। हाव रे हाव। आज कार्य वास्तु शांतीरो छ। वास्तु शांतीरो छ। हाव। गामे गामे त कविजन आमेले छ। हाव रे हाव। रातभर मिठो दाग भजन वाळोच भी आव। हाव, एक नंबर वाळो छ। हाव। हाव। पण आपण आंगडी केतने, घर असावे घरासारखे, नसाव्या नुसत्या भिंती, हाव। त्यामध्ये असावं प्रेम जिव्हाळा, नसाव्या नुसत्या नाती गोती। काई करायची? याडी बाप देवेर अवतार छ रे भिया। छ रे, छ, छ। याडी बाप देवेर अवतार छ। देवेर अवतार छ। हाव। याडी बापेर सेवा करी चाय। सेवा करी चाय। हाव। सेवा म्हणजे काई बंगईम घालून थोडी हालायच। ऊ सेवा कोनी रे भिया। कोनी मको। सेवा कुणस करेची? अरे कती येल दरीन चलेगो, जिंतुरेन चलेगो। हा? तोन वेळ वेगी वती ती आयेन। वेळ वेगी। तार आंग याडी बाप खालदे वे तरी तू खाव, उंदून केर काम छ तारो। बा? हाव, तू मार बरोबर जर खाईस। जसे खाईची? तो म खाऊचू नी तो म भूको रे जाऊचू। हाव। खाई सेवा। वेगी सेवा। हाव। पण हमारो हनू छेनी ना। छेनी रे, छेनी। कहूँ तो माँ मर जा। हा बा, कू तो बाप कुत्ता खाऊ जा। हमार गत कसे वेरी छ? काई रे? नवीन नवीन छोरा सगाई वे जाणू। हाव। अन सासू ससर घरा जाणू। छोरार जमी पक तकेनी हो। हाव। छोरा कच येती येलदरी जाऊ, शेणगाम जाऊ। का हिंगोली जाऊ, जिंतूर जाऊ। कसे सारू? हाव। सासू ससऱ्यार सेवा करे सारू। सेवा सारू। बायलर लाऊ, पोटरी लाऊ। हाव। माटरी लाऊ, जिलेबी लाऊ कछ। हाव। केर सारू? ओवडी ज्यादा जोर छ हमारो। सासू ससरे सारू। हाव। पण कनाई गणेश काका, कनाई याडी बापेन विचारेनी बा बाटी खादोची कोनी। हाव रे, या। हाव। बाटी खादीची कोनी ए या। काई छेनी। हनू कनाई विचारेवाळो छेनी भिया। हाव, एवढी। जेते ताणू याडी बाप। हाव। अरे तम याडी बापेन सासू ससरेम देखो जसे तमेन बदल के जाऊ छू। हाव। हाव। म नवीन नवीन सासरवाडीन चलेगो। चलेगो। हाव। पेल दवाळी र नायक मार। हा, हा, हा। पेल दवाळी र मामा। हाव। नवीन नवीन सासरवाडीन चलेगो, एक दन रेगो, दुसरे दन होटो घरे निकलो। हा। हाव। जसेक नोट म खिसे माईती सोयेर काढोर मार सासूर हातेम दिनो। मकला मार सासू जसेक ल कोनी। ल कोनी भा। हाव। हाव। मार सासू का कोनी जमाई तमत रे दोन हात आंग कर। देख, देख। अतरा फरक छ रे याडी याडी सासू माई। हाव। हाव। एवढी हानू छेनी? एवढी छेनी। हाव। एवढी तो याडी बापेर सेवा एक नंबरेर छ रे। एवढी ढेर छ, केवढू लागत हानू। एक नंबरेर सेवा छ। हाव। एवढी सेवा जोड छेनी करतानी भजन करोज भिया। हा। याडी बापेरो रे, याडी बापेरो। भारी मोठो छ रे उपकार, उपकार जाणे। अरे देवा छ रे भगवान। सेवा। वामेर भाई। ए नवमी ना नवदान। याडी पेटे बगाई। वा नगारा। वा, वा। जलमेन लान दोना दुनिया बताई। भले, भले। पण हमें बदल का तवेरो धरा। याडी बापेरो रे, याडी बापेरो। भारी मोठो छ रे उपकार, उपकार जाणे सारा। अरे देवा रे भगवान। कुंदुरी सेवा करे से। हो। याडी बापेरो रे, याडी बापेरो। हाव। भारी मोठो छ रे उपकार। उपकार जाणेस। खरे देवच रे भगवान। उंदुरी सेवा करेस। एवढी एक नंबरेर सेवाच नाही। एवढी वातच मत कर तू। हाव। हाव। एवढी एक नंबरेर सेवा, एवढी केसरी काही छेनी। छेनी। हाव। पण गत कसे वेगी, नानकेस वात हार जागी। हार दादा भारी। हाव। हाव। तीन बेटारो परिवार, ध्यान देतानी सांभळो याडियो। हाव, हाव, हाव। तीन बेटारो परिवार नायक। हाव। तीन बेटारो परिवार रेतानी याडी बाप कोटामा। हाव। अन बेटा बोडी स्लॅपेर घरेम र मामा। बेटा बोडीन 5000 कूलर फॅनेर हवा। हाव। आणि याडी बापेन उ आताच शक्य मन। सरकारी हवा र। चारी वडी उच्च सकच। काय आवडा, आवडा घरेन काय खराब करेल काय हमने? अनु कोनी। डोकरी डोकराई सुधेर नी। म्हणजे? वो सुधेरच काय? बुडे जाय आपण। हाव। म्हणजे न उठते आप काय करिये वो? जना याडी बापेन सरकारी हवा। हाव। आणि बेटा बोडीन कूलर फॅनेर हवा र नाही। हवा। हा, करतानी चालू विषय, हमेन कनीती प्रेम दाळो हमारो काका गणेश कनीराम राठोड, ये हमार काका समुती मार याडीर सगो देवर झू। बाप रे। हाव। ये मार काका समुती। हाव। और खाये पिये माईती 31 रुपयार पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। उंदून सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद। हाव। हा, चालू भजन सुरू, चालू भजन सुरू। करतानी, पण तीन बेटार, हा, कनलो निवंत से कनलो काही नाही। तीन बेटारो परिवार रेतानी याडी बापेन सरकारी हवा नायक, याडी बापेन सरकारी हवा आणि बेटा बोडीन कूलर फॅनेर हवा। हवा, हवा। पण डोकरा डोकरीन केरो सांभळी काही पेमला। हाव। जना डोकरी का काही वेगो। काही वेगो। देखनी पेमला। हाव। 1 एकरेर 1.5 एकर खेत कमाय केला। हाव। 1.5 एकरेर 4 एकर कमाय ना, 4 एकरेर स्लॅपेर घर छोडतानी आपण कोटाम रेणो छ, पेमला कोटाम रेणो छ। पण डोकरा हुशार, डोकरा हुशार। अरे। मीराबाई रमेश राठोड, ये मार भेने समुती 21 रुपयार पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। उज्ज्वलाबाई विश्वनाथ राठोड, ये मार भेने समुती 51 रुपया। वो हमारी ओडी दी तीन भेनो या मेले तर एक विकास जाधव ठेकेदार छ बोटो साटारो। जाय नी बस। हा, ओर सामू जसे जाव रा। जाय नी, जाय नी। हा। बलारो ढेर कती वार पडे, जा रे कोनी बावडी। नवनाथ फररोची कोनी रा? नवनाथ बेस गो आतच। वो आंध्रा नाही 10 टका लेलेस। हाव नी। पण सारा रात फरे। फर। हाव। हाव। जना। हाव। डोकरा केरो डोकरीन, जना डोकरा कच डोकरीन, सांभळी काई प्रेमला। हा, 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 हा। जना डोकरी केला काई वेगो? काई वेगो? काई कोनी केला, मन सुईन दोरा दे दो, सुईन दोरा। दे दो। हा, वामन चव्हाण, चिखलाकर तांडा है हमारे चव्हाण साहेब समुती 51 रुपया पारितोषिक। खोलगाडगा। हा, बरोबर कोण ना एक तमे हनुकू काही यार बळा नाही कर रे छो। आज काय बदवार गिदवार छ काई? बदवार नी दिसारस। हा। हा। जो दर्शकांग। हा, करतानी 40 हमेन कनिते प्रेम हमारो मासा। नीलाबाई रमेश राठोड ए मार मासी समुती 51 रुपया आणि मारो मासा रमेश नाईक राठोड ए मार मासा समुती 51 रुपया पारितोषिक। होटो मळे नी मासा चिल्लर, 50-50 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। तोन सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद, चालू बंद सुरुवात। याडी बापेरो रे, याडी बापेरो। भारी मोठो छ रे उपकार, उपकार जाणे सारा। अरे देवा रे भगवान, हुजूरी सेवा। करे सेरा। ए, रोज मजुरी रे, देख याडी करना। ए सेरे याडी उदो पात धकाना। भारी लाडेती किदी पालन मारो राम। याडी बापेरो रे, याडी बापेरो। हरी मोठो छ रे उपकार, उपकार जाणे सारा। अरे देवा रे भगवान। हुजूरी सेवा करे सेरा। ओ, जना तीन बेटा डोकरा केलागो, सांभळी काई पेमला। जना डोकरी केला काई वेगो, काई कोनी केला, मन सुईन दोरा दे दा। जना डोकरा सुई दोरा लेलदो, घरे माई फाटे तुकडे कपडा रे नायक। हा। फाटे तुकडे कपडा काढ लिदो न डोकरा 21 दन एक सराण्या छिडो। देख। पण सराण्या फेराय को मासी। सराण्या। डोकरा हंगोळीन चले गे की सराण्या मेल जाव डोकरी कना। 21 दन छिडो जो सराण्या छच कवडा को। हाव। हाव। डोकरा हंगोळीन चलो गे की सराण्या मेल जाव डोकरी कना। हाव। अन डोकरी हंगोळीन चले गे की सराण्या लेलो डोकरा वरे कना। वा रे वा। एक दन वेगे, छो दन वेगे, सातवे दन बोड बोडी विचार किदी। विचार किदी। डोकरा हंगोळीन चलो गे की सराण्या मेल जाव डोकरी कना। हाव। अन डोकरी हंगोळीन चले गी सराण्या लेलो डोकरा वरे कना। ये सराण्याम काईतरी सोनो भरो, सोनो। भरो। कनाई मोड बोडीन डोकरी डोकरान चहा पराय वाळ। हा, हा। कनाई हंगोळीन पाणी न भेळे वाळ। न कराय बोले वाळ। वो सराण्यार भरोसेती सातवे दन तुकारी उठी बाई 4 वाजता। हाव। अन पाणी तपा किन ससरेन तुकारी छोडी, ससरेन तुकारी। छोडे छा। फुबो फुबा। पाणी तपगो, हंगोळी करला, हंगोळी। करेला। जना डोकरा डोकरीन केरो, दिटी काई पेमला। मारे सराण्यारी कमाल। मारे सराण्यारो अलाराम जगाडरो। सराण्या ठालो पालो रे पण सराण्यार भरोसे। करारोच। सराण्या ठालो पालो पण सराण्यार भरोसे बोडी 4 वाजता उठतानी पाणी तपान हंगोळी करारी, हंगोळी करा। अरे छम। जना दुसऱ्या नंबरेवर बोडी विचार किदी, एक जटाणी 4 वाजता उठरीच कला, मन भात दणी कत कला, म 3च वाजता उठू छु। हा, मग काय? ई तो ससरेन हंगोळी करायच, म सासून हंगोळी करायचू छु। हाव। ज्ञानू भिया, हाव। बाई 3 वाजता उठगी, पाणी तपा नाकी, सासून तुकारी छोड दिनी, सासून बला लिदी, हंगोळी करा नाकी। हा, हा, हा। हाव। आ पेनार याडी, हमार पेनार याडी उंदून मालम छ कसेर साबण अन कसेर सोडा अन कसेर शॅम्पू या। काई। काळी धुडेती मातो धोळा हमार याडी। हो। डोकरीर वाटिका शॅम्पूती घसघसन मातो हंगोळी धरारी। वा, वा, हा, वा। जना डोकरी केरी डोकरान। हो। पिंट्यार बाप, इजो सराण्या भारी गणाकारी दिसारोच। देख, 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 देख। इतो सराण्या वाटिका शॅम्पूती आंघोळी करा। करारोच। सराण्या ठालो पालोच रे, पण सराण्यार भरोसे बोडी 3 वाजता उठतानी सासू ससरेन आंघोळी करारी, आंघोळी करा। अरे छम। करतानी भजन कच, करतानी भजन। अरे छम। पण याडी बापूजी कार्य काई किदे ना? काई रा? याडी कार्य काई किदी? हा। नानक्या पाणेती रे। बोल, बोल। वा, वा। तारो किदी पालन. वा भाई वा। शाम्पू सोडा तेल लगान। वा वा। भारी लाडेती किदी पालन मारो राम। ए, अरे बापेरो, अरे बापेरो। हा, हा। भारी मोठो छ रे उपकार, उपकार जाणे सारा। अरे देवा रे भगवान। मुंदुरी सेवा करे सेरा। हो, करतानी ये चालू से खंडू काळूराम आडे, लिंबाळा तांडा, हमारे जमाई समुती 51 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। उंदुन सेवा भार आशीर्वाद, जेता भार आशीर्वाद। वा, वा। बेटी मंडळीन सामकी याडीर आशीर्वाद। चालू भजने सुरू, आज चालू भजने सुरू। जना दी बोडीर सेवा वेगी, जना नानकी मामा सेती लाडेर नामकी बोडी रेगी, ओर नाम र प्रेमीला। हाव। हा, ऊ विचार किदी, एक जटाणी 4 वाजता उठरीचा, दुसर जटाणी 3 वाजता उठरीचा। हाव। मने बहादणी कच लागो, म 12 वाजता उठूचू। ये तो एक एकली हांगोळी करायचं। मग डोकरा डोकरीन लेन पिढिया बसारन रातेर 12 वाजता उठना लगान हांगोळी करावचू। हांगोळी करा। अरे वो ना एकणा दे दो मार मासा ना, वो से दे दो, काही अडचण छेनी। 20ेर दिन, 10ेर एक दिन आऊ केरोच, 50ेर दग जेलेलं होतो। अरे, 10 सुने, सुने। काही छेनी, से देत नाही मामा, आपण विचार काही कमी छेनी। काही छेनी। हाव। हाव। करतानी? हाव। जना नानकी बोडी काई किदी सेती लाडेर। हाव। 12 वाजता, 11:30 वाजे ताणू सिरियल दिटी कुमकुम भाग्यम। वा, वा, वा। से सिरियल दिटी। हाव। नायक? वा। सिरियल दिटी, दिटी, 12 वाजता हिटरेरो बटन दाबेरो, लाईट जारो, एकच वेगो, एकच। ए गो। हाव, करतानी भजन कच, एक मामा टाइम। हाव। करतानी भजन कच, करतानी भजन। केरू छ। पण बाई 12 वाजता हिटरेरो बटन दाबेरो, लाईट जारो, एकच वेगो, बाई तो पळ मांडे मेली। हाव। डोकरा डोकरीन पिढिया बसारन रातेर 12 वाजता हंगोळी करायू। करायू। हाव। जना बाई काई किदी नाय। काई रा? हानू स्लॅपेर घर रा। हाव। स्लॅपेर घरेर पाणी टंका रा। हा, हा, हा। हाव। अब बाईन हंगोळी करार रा। करार रा। बकेटे फिकटे ते पाणी लेन काढना केर रा, बकेटे मन हंगोळी बसन करा देर रा। करा देर रा। पण बाई हानू कोनी किदी। बाई हुशार। रातेर 12 वाजता स्लॅपेप लेगी डोकरी डोकरान। हाव। पिढिया राळ दिनी। नाकी। पिढिया राळ देर बादे मुटना घोळ नाकी। हाव। उटना घोळ नाकेर बादे मुटना लगा नाकी। लगा नाकी। अन रातेर 12 वाजता गीत बोल री। बाप रे। तू कुणासी याडी रो बाळा रे गोविंदा गोविंदा। तू। हा, हा। कुणासी याडी रो बाळा रे गोविंदा गोविंदा। तू यशोदा याडी रो बाळा रे गोविंदा गोविंदा तू। वा वा, वा वा। यशोदा याडी रो बाळा रे गोविंदा गोविंदा। यशोदा याडी रो बाळा रे गोविंदा गोविंदा तू। हा, हा, हा। यशोदा याडी रो बाळा रे गोविंदा गोविंदा। हो, हो, हो। हानू 12 वाजता उठना लगान हंगोळी करा दिनी गीत बोलतानी। हो। हाव। अन पाणी बकडे फिकडे कोण लिदी नायक? हा। तम एवढी ध्यान दो जसे। देरेचा, देरेचा। पाणी टंकार झाकण काढीन वो झाकणेम डोकरान डोकरी वो पाणी टांकाम छोडी। वा। वो दन थोडाई उन्हाळेर रा, वो दन थोडाई पावसाळेर रा, वो दन र कडक हिवाळेर। बापू, बापू। हाव। डोकरान वेगो निमोनिया, डोकरार वेगो mobile switch off. हाव। डोकरी धारो धार रोवन क मारो रे नायक नसाबी साहेब। साहेबा। कुकर कर गो कुचाट देगो रे साहेबा। आहा। डोकरीर सुद्धा mobile switch off वेगो। हाव। डोकरी डोकरार मोदगीत करतानी डिगऱ्या पण गोरमाटी समाजेम 16 भाई सगाचण पामण घर आव। आव। पामण घर आव हानू खुर्चीर मेल दिने। मेले। डोकरार फोटो, डोकरीर फोटो नाक दिने, पण गामे गामे ती पामण चहा पाणी सारू आव। हा, हा। तिनी बोडी धारो धार रो, पण थणको खुळियाम उड। वो खुळियाम र सराण्या। सराण्या। वो खुळियाम र सराण्या। सराण्या। हा, हा। ये आपणे रांब्या सरीको नणदोई हुशार र। हो। नणदोई उठो सराण्या ले जान संदूकेम मेल दिनो। मेल दिनो। जना तिनी भोजाई कच भियाई हमार सासू ससरे हातेर शेवटेर निशाणीच रे। हो। ये हमार हमेन देदा। बाई, हो। तमार सासू ससरेर हातेर निशाणी तमेन मळच, पण येरसारू डोकरी डोकरार आत्मान शांती देणू लागच। हो। पण येरसारू कणू लागे काई? काई, काई, काई करणू लागे? तेरवी कणू लागे, तेरवी कणू लागे छ। तेरवी करेन पिसा छेनी जना तिनी बाई उठी मायरेन गी न मायरेती 10-10 हजार रुपया लाई। लियाई। तेरवी गिरवी किदे। हाव। आपणे सरीक दी तीन महाराज बला लिदे। हा, हा, हा। अन दुसरे दन सरण्या खोले रांब्या, सरण्या ठालो पालो, सरण्या ठालो। पालो। ओर सारू संत महात्मा उनन केदे, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध के आया था प्राणी, हाथ पसारे जाएगा। हाव रे। याडियो, कतराई पिसा कमाय तो काई फायदो छेनी, 10-10, 20-20 रुपया जर तम दिनी तो युट्यूब नाम जावच, चारी राष्ट्रेम लोक तमार नामेर आवाज सांभळच। हा? नाको कोणती कधी? हा। दो या तम जर दियो तो म कूं काई तांडो रया, लिंबाळा तांडो। बापरे। गोकुळ नगरी रिया। हाव। कन्ना? तम 10-10, 20-20 रुपया दियो जना। तमार नाम आय जना। हाव। युट्यूब। करतानी भजन कत, करतानी भजन। केरो छ। याडी बापेरो रे, याडी बापेरो भारी मोटो छ रे उपकार, उपकार। अरे देवा रे भगवान, उंदुरी सेवा करो। हमार मामाल मालम, मार दकाने पावत मामा कनाई म्हणे। हावनी, हावनी। हाव। अमोल महाराजान पिसार गरज छेनी। छेनी। फक्त पिसा ये झिलकरी सारूच मामा। हाव। बाप रे। अतरी लबाडी कत सैन करू? म्हणजे? सिन्नर भारत जाय दोन राजा महाराज लोक। हाव। कोनी? हमार बेनर लिस्ट आयो तो कोनी रे? वसो छे हाय महाराज। भजन संपत्ती अगोदर लिस्ट आय नी काय को। करतानी घर बंधाय हमार विश्वनाथ भिया आणि कृष्णा भिया। हाव। करतानी भजन कत, करतानी भजन। केरो छ। घर तारो एक मंदिर मारो भाई रे। ए स्वर्गेती सुंदर राय। वा, वा। घर तारो एक मंदिर मारो भाई रे स्वर्गे। घर तारो एक मंदिर मारो भाई रे। ए पाच तत्वेरो बंधो मंदिर। वा रे वा। तीन गुणेरो लगा मेलो सारा। वा, वा, वा। वाना वानारी मूर्ती घडोज मारो भाई रे स्वर्गे। सुंदर छे राम। घर तारो एक मंदिर मारो भाई रे स्वर्गेती सुंदर रे। ओ, घर तारो एक मंदिर मारो भाई रे स्वर्गेती सुंदर, स्वर्गेती सुंदर। करतानी चालू विषय भामेन कनीती प्रेम हमारो भेनोई विकास शंकर जाधव रेवाळो बोरखेडी तांडा, ये हमारे भेनोई सामुती 51 रुपया। पण भेनोई, तार चार पाच टोळी चालत आणि 51 एम काही वेई नी। ओर साथो साथ हमार ज्ञानेश्वर पवार, हमारो सुपरस्टार झिलकरी रेवाळ बोरखेडी तांडा, ये हमार मामा सामुती 11 रुपया। वीर गजानन चव्हाण बोरखेडी तांडा, ये हमार भाऊ सामुती 51 रुपया। जीवन वामन चव्हाण इंदूर सामती 21 रुपया आणि सविता कृष्णा राठोड ये मार भेने सामती 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। चालू भजन सुरू, चालू भजन सुरू। घर तारो एक मंदिर मारो भाई रे स्वर्गेती सुंदरा। हा, हा, घर तारो एक मंदिर मारो भाई रे स्वर्गेती सुंदरा। ए पाच तत्वेरी किदो मांडणी। वा, वा। तीन गुण्यारी किदो भरणी। वा, वा, वा। वाना वानारी मूर्ती घडोज मारो भाई रे स्वर्गेती सुंदरा। घर तारो एक मंदिर मारो भाई रे स्वर्गेती सुंदरा। हो, पण भगवानी 3.5 हातेर घर बंधायो, ई 3.5 हातेर घर। हा, एक घर छ। हाव। हाव। पाच तत्वेती। हाव। ई बंगला बंधो छ। हाव नी, हाव नी। हाव, येन हम ई जर घर बंधा नाके नी, हाव। अन बंधायेम जर सुंदर आगो तो येर कारागिरेन आपण शेरावछा। वा, वा, वा। पण भगवान 3.5 हातेर हृदय काय बनाय रामभ्या? पण येन कना शेरावचो? येन कना शेराया? घडेवाळेन कना शेरावचो? हा। हाव। करतानी उच कोनी? हाव। ए आगमनी गमत। वा, वा। ए दूरा देशासे। बोल, बोल। रमतो गमतो आयो रे। बोल भाई बोल। वाना वानारी मूर्ती घडोज मारो भाई रे स्वर्गे। सुंदरा। घर तारो एक मंदिर। मारो भाई रे स्वर्गे सुंदरा। हो, पण भगवान खिलाडीच रे। हाव रे, हाव। खुदा तेरी लाठी आवाज नहीं देती। कहाँ लगती मालूम नहीं होती। कहाँ चोट पड़ती मालूम नहीं होती। हाव, हाव, हाव। हमारा गणेश काका हमारा सुंदर भजन सेवा भायार गायरा। वा, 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 वा। हा, सेवा भाया कन 3755 गौधन रा। हा, सेवा भाया एकलो जन्मेन न आव। हा। तो समाज कुणसे कुणसे पंथेम चले जातो, मेळ ओर मेळ लागतो कोनी। हाव रे, हाव। आज सेवा भाया 3755 गौधन छ राय। हाव। आज हम तांडो तांड देखरे छा। हाव। दी गावडी छेनी ना भिया। छेनी, छेनी, छेनी। हाव। हाव। अतरा बदल वेगोच, बदल। वेगोच। करतानी भजन कच, करतानी भजन। टाइमेरो बंधन छ, मारे पुरता कर्या समाप्त वेगो। आणू अजाला गोरी जाती तो ना आणू अजाला। गोरी अरे सेवालाल भाया। ए सेवालाल। आया रे जगदंबे मेरे माँ। आणू लागो आजेर कार्य मारे। आणू अजाला गोरी जाती तो ना। आणू अजाला गोरी अरे सेवालाल भाया। ए सेवालाल। भाया रे जगदंबे मेरे माँ। ओ, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। ये 40 बाई भेट रोशन विकास जाधव बोरखेडी, ये मार भांजे समुती 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। चिलटा काई बुमला नाही गंधा रे रे। हा, हे आवाज नाही आहे ना, आवाज। हॅलो। एर बाद धनी अमोल महाराज। चिलटा नलडेमच भरा रे छो। राजू महाराज भानखेड तांडा। या आता आताणी कार्यक्रम लेणो।